3-4 महीना पहिली मैं उरी म गए रहें घूमे बर, थोड़ा फ्रेंड मन के साथ में गए रहेन, हमन दो फैमिली मिलके गए रहेन और बहुत मजा आइस। मैं ना ओमे ट्राइपॉड ले जाए ला भुला गए रहें, त अपन मोबाइल ला अइसने ड्रेसिंग टेबल म टिका के रख लिया और तैयार होत रहें थोड़ा सा बाहर आउटसाइड घूमे जाए बर। मैं क्रायोलॉन के टीवी पेन स्टिक लेके गए रहें, काबर कि वो मोर स्किन ला बहुत अच्छा से सूट करथे लॉन्ग लास्टिंग डे टाइम के मेकअप दिए बर। अउ सेटिंग स्प्रे वगैरह तो लेगे ही रहे, पाउडर लगाए, थोड़ा सा लिप और चीक टिंट लगा लिए आँखी म और चीक म, बस हो गए रहे मोर तैयार। मस्कारा तो मोला बहुत ज्यादा जरूरी लगथे, अगर मैं काजल अउ आईलाइनर नहीं लगात हव तो मैं मस्कारा जरूर से लगात हव। ट्रिप के बाद ना मजा तो बहुत आइस हे, लेकिन ये वाला जो वीडियो है ना, मोर ड्राफ्ट में पड़े रहिस हे और मैं कल स्क्रॉल करके देखत रहे अपन मोबाइल ला खाली करे बर, तो मोला दिखिस यार, ये वीडियो तो मैं अभी तक शेयर ही नहीं करे रहे। और मैं सोचे जल्दी जल्दी मैं एला शेयर कर देत हूँ, काबर कि ओरिजिनल मोर तैयार होके वीडियो रहिस हे। लाइक, शेयर और फॉलो कर।